संगवारी हो, नमस्कार, जय जोहार। कैसे हो आप मन? सब बने बने? संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहत हूँ, अभी छत्तीसगढ़ में रोस्ट चलत हे, कंट्रोवर्सी चलत हे और एक दूसर के ऊपर में उंगली उठाए के काम करत हे, नोक झोंक चलत हे। वही बीच में संगवारी हो, अभी किशन सेन जी के गाना आए हे, तोर आँखी बड़े। ये गाना ह भाई कहीं ना कहीं रोस्ट लगत हे, यानी कि रोस्ट टाइप लगत हे और कोई ना कोई लोगन ला ये गाना के माध्यम से, एल्बम के माध्यम से लोगन ला इशारा करत हे, ऐसे लगत हे। त संगवारी हो, किशन सेन जी के नवा गाना आ चुके हवय, 2 दिन होवत हे और गाना के बोल हवय तोर आँखी बड़े। और तोर आँखी बड़े जेन गाना हे भाई, वो गाना म कुछ लोगन ला इशारा करत हे, मतलब कि संगवारी हो रोस्ट करत हे। त संगवारी हो, लगातार किशन सेन जी ह हमेशा कंट्रोवर्सी म रहिथे और कभी भी कोई भी गाना आथे तो सुपर डुपर हिट सॉन्ग ही लाथे और साथ ही साथ जो भी एल्बम रहिथे वो एल्बम म भाई कुछ न कुछ नया तरीका और नया चीज दिखाए के काम करथे। वैसने संगवारी हो, अभी जेन गाना आए हवय तोर आँखी बड़े जेन हवय, ओमा कहीं न कहीं कुछ चीज दिखाए हे। संगवारी हो, ये गाना अभी चर्चित म हवय और जहाँ तहाँ मोर हिसाब से संगवारी हो, अमलेश नागेश जी और अजय जी ला ए ह जहाँ तहाँ रोस्ट करत हे, ऐसे मोला लगथे। और आप मन के का राय हवय और आप मन का नजरिया से देखत हवा, ये चीज ला कमेंट करे ला झन भुलाहू। और साथ ही साथ भाई, हमर छत्तीसगढ़ म कहीं ना कहीं अभी लगातार रोस्ट चलते हवय, कंट्रोवर्सी चलते हवय, थोड़ा बहुत झगड़ा लड़ाई, एक दूसर के ऊपर नोक झोंक चलते हवय। वही बीच में अभी किशन सेन जी लाए हवय गाना, यानी कि कहीं ना कहीं भाई वो मोर ख्याल से इसे लगथे कभू कभू जान बूझ के ही रोस्ट कर देथे या कंट्रोवर्सी ला देथे, इसे लगथे। त आप मन एमा का कहना चाहत हो, एला कमेंट करे ला झन भुलाहू और जाके गाना ला एक बार जरूर सुनहू, जो कि अमलेश नागेश जी और अजय जी के ऊपर म इशारा करत हे, ऐसे लगथे। तो आप मन ला का लगथे, एला कमेंट करे बर भुलाहू मत। त संगवारी हो, फिर इसने नवा नवा जानकारी देखे बर हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब कर लू, फॉलो कर लू। ओतका बर फिर जय जोहार, जय छत्तीसगढ़।